फागुन संजा के जनकपुर धाम लगे एक ठो गाँव में जोर हवा चलती रहे। खेतवा सबको सुनसान हो गल रहे। मने सबको जे अपन घर घूम से गल रहे। तर और गाउँपालिका छ कि एक ठो कोना में चाहिँ भयावह दृश्य लुकल रहे। बिहिबार संजा के स्थानीय खेतवा शंका लागल दृश्य देखते लगे जाके हेर्थे उनके मुटु काँपे लगथे। एक ठो युवक भुइयाँ में सुतल टुनवार पाछे कमछा से बाँधल घाटी काटल रगत सुखे लागल अवस्था में। कुछ समय में खबर प्रहरी सन पुगत जिल्ला प्रहरी कार्यालय तनुसा से टोली तुरंत घटनास्थल में लागत अनुसंधान शुरू हुई। पुलिस के प्रारंभिक विवरण देखायत कि सब हंसपुर नगरपालिका 9 रुदौली के करीब 20 वर्षीय सुमित मंडल के रहे। जवान उमेर भविष्य अगाडि आगे खुल्ला रहल तर ऊ रात सक्कु हराई गिल रहे। प्रहरी के अनुसार युवक की हत्या योजनाबद्ध रूप में रहे। हाथ पाछे बाँधल अवस्था में स्पष्ट संकेत देत कि वो मंडल प्रतिरोध करे नहीं सकल अवस्था में रहित घाटी काटल व्यक्तिगत रिस बदलाव गंभीर आपराधिक उद्देश्य के आशंका बढ़ायल रहे। घटनास्थल आजर पाँजर परमार संकलन के काम उठिरहल बा। स्थानीय संग सोधपूछ जारी बा। मोबाइल कॉल डिटेल संग्रहण संघ के संबंध पछिल गतिविधि और सबको अनुसंधान के दायरा में बा। गाँव में अब त्रास फैलल बा। कोई भी खुल के बोले नहीं चाहत। सकून के मन में एक ठो प्रश्न बाकी कसिक और के ये घटना केवल एक ठो हत्या नहीं हो। ये एक ठो परिवार के सपना टूटल कथा हो। एक ठो दाइक कोख ओराइल कथा अनुसंधान जारी बा। सत्य बाहिर आइन बाँकी बा।